ततियम्पि धम्मं सरणं गच्छामि। ततियम्पि संघं सरणं गच्छामि। ततियम्पि वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन सबिज्याक। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन सबिज्याक। ब्रह्मां वपु एक, सरस्वती वसला एक। ब्रह्मां वपु एक, सरस्वती वसला एक। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लाय्का बिज्याक। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लाय्का बिज्याक। जय नमो श्री बुद्ध भगवान। दाइ, छकः वये। अनुगु हिसाबं स्वयाच्वना बिज्याइ। व जूगु कारणं यानाः बुफे गथे खः धकाः छिकपिं हालादी मते। छिकपिन्सं बारे यानादीम्ह जुल। व जूगु कारणं सुंक च्वनाच्वनेत हानं छकः लुमंकुसे आः झीगु ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। सकस्यां छकः साधुकार बियादिसँ। थन बिहारय् वर्षावास च्वना बिज्याःम्ह सत्यमन्त भन्ते, वसपोल भन्ते वर्षावास पूवंका बिज्याःगु लसताय् गु जुयाच्वंगु थ्व कठिन दान खः, झीगु थ्व कठिन दानया ज्याझ्वः आः न्ह्याके। थन मूलासनय् फ्यतुना बिज्याःम्ह वसपोल मजिपा बिहारया पाखें बिहार प्रमुख नाप नापं अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष वसपोल भन्ते नं खः। कि वसपोल भन्तेया पाखें आः झी सकस्यां नं शील प्रार्थना याये। व जूगु कारणं शील प्रार्थनाया लागि वसपोल भन्तेयात विनम्र अनुरोध यासें सकल उपासक उपासिकापिन्सं साधुकार बियाः नमो तस्स स्वकः। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। भूत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमं केन भन्तेन पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोसो बुद्धो ममं। बुद्धं जीवितपंकं च तिमिदुत्तमं। संघे यो कलितो दोसो संघो खमतु तं ममं। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञखेत्तं एतं कुसुमसंततिं पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन मेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं निलायाति यथाहि धम्मे कायो तथायाति विनासभावं। गन्धसंभारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजये। पटिगण्हातु मुक्खं। निवासेतु नो भन्ते छत्थकं उपनन्दितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। हन्त इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं मा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। पठवीरिव न जातु कम्पति, न चलति मेरुरिवाति वायुना। वज्रमिव न भिज्जते घनं, तमिदमतो कठिनन्ति उच्चति। दकलय् न्हापां भगवान बुद्धयात सादर वन्दना यानाच्वना। नापं झी थन मूलासनय् च्वनाबिज्याःम्ह अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष थाकु सुमेध महास्थविर भन्तेयात नं सादर वन्दना। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, उपदेश कने न्ह्यः जिं छलपोल छिकपिन्त छकः अनुरोध यानाच्वना, पलख महासि च्वनादिसँ। झी आः गुलि नं थन हलय् दुने फ्यतुनाच्वनादीपिं उपासक उपासिकापिं खः, हालादी मते, पलख फ्यतुनादिसँ। धम्मावास विहारय् श्रद्धेय आवसो सतिमन्त भन्ते स्वलयंकं वर्षावास च्वनाबिज्याःगु उपलक्ष्यय् झी थन उपासक उपासिकापिं तसकं श्रद्धापूर्वकं, शान्तपूर्वकं तःधंगु श्रद्धा तयाः थौं कठिन चीवर दान बी धकाः झी थन विहारय् बिज्यानाच्वंगु जुल। उथें हे पुण्य यायेगु अवस्थाय् शान्तगु मनं हे पुण्य यायेमाःगु जुल। पुण्य यायेगु धइगु नं मनय् शान्ति दय्केया लागि हे पुण्य यायेमाःगु नं खः। मनय् शान्ति दय्केया लागि पुण्य याये धकाः अशान्तिगु मनं थन पुण्य कार्यसं सहभागी जुयाः व मनय् शान्ति दइ मखु। अय्‌जुयाः दकलय् न्हापां तसकं शान्तपूर्वकं फ्यतुनाः थ्व उपदेश न्यनादिसँ। कठिन पुण्य कार्यसं म्हिगः चच्छियंकं अहोरात्रि महापरित्राण पाठ भन्तेपिनिगु पाखें सञ्चायना जुल। छिकपिन्सं उकियात नं न्यनादिल। नाप नापं कठिन चीवर दान यायेगु पुण्य कार्यसं मेगु छगू महत्त्वपूर्णगु पुण्य कठिनानिशंस धर्मदेशना श्रवण याये लागि छलपोल छिकपिं तत्पर जुयाच्वंगु खः। कठिनया विषयलय् झीपिं बिहार बिहारय् कठिन उत्सवय् सहभागी जुइबलय् यक्व थुकियागु बारे न्यने नं धुंकल जुइ। झी उपासक उपासिकापिन्सं थ्व कठिनया बारे सि नं स्यू जुइ। अय्‌जुयाः थ्व कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्ययात महान पुण्य कार्य रूपय् सकसिनं तसकं श्रद्धा तयाः थुके सहभागी जुयाबिज्याइगु खः। कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु असार महिना सुरु जूगु वर्षावास कति पुन्हि नं क्वचाइगु खः। थ्व स्वलयंकं सुं छम्ह उपसम्पन्न भन्ते वर्षावास पूवंक च्वना बिज्यात धइगु खःसा उगु बिहारय् कठिन चीवर दान बीगु योग्य जुयाच्वनी। मेगु मेगु चिचिधंगु पाप कर्मयात पने फु धकाः चाहिँ बाखं कनेगु अवस्थाय् धाइगु नं दु। छखें झीसं थुके नं होश तयेमाः कि कठिन चीवर दान बी धुन कि यदि जिं पञ्चमहापाप यानातयागु मदु धयागु खःसा, जिं छकः कठिन चीवर दान बिल धाःसा ला जिगु पाप कर्म दक्कं पनाबी, जिगु पाप कर्म दक्कं फच्छा जुइ धकाः चाहिँ हानं छलपोलपिं ढुक्क नं जुइ मते। छाय् धकाः धाःसा छकः बिचाः याना बिज्याहुँ। गुम्ह मनू जिन्दगी भरि चाहिँ याये जिक्क पाप कर्म नं याइ, मज्यूगु मभिंगु ज्या नं याइ, यानाः बुढेस अवस्थाय् छकः कठिन चीवर दान बी। थथे कठिन चीवर दान बी धुंकाः जिन्दगी भरि यानागु पाप कर्म छुटे जुइ ला? यदि अथे छुटे जुइ धइगु खःसा, गथे भन्तेपिन्सं बाखं कनी नि, पाप कर्म याये मते, पाप कर्म यात कि चाहिँ नरकय् वनी, दुर्गतिइ वनी, उकियागु विपाक थःपिन्सं भोग याये माली। कुशल कर्म याना हुँ, कुशल कर्म याना वन धकाः धाःसा भिंगु आनिशंस प्राप्त जुइ धकाः गुलि नं भन्तेपिन्सं बाखं कनी, उपदेश कनी। थ्व बाखं कनीगु छुं हे महत्त्व मदु। छाय् जिन्दगी भरि यतिं जाःगु पाप कर्म यानाः नं पञ्चमहापाप बाहेक मेगु मेगु गुलि नं पाप कर्म याये जिक्क यानाः सी न्ह्यः छकः कठिन दान बिल कि ला दक्कं फच्छा जुइ। तर व अवधारणा नं गलत। अय्‌जुयाः थथे धाइबलय् गुलिं गुलिं मनूतय् पाप यायेत नं मग्याये फु। याये जिक्क न्ह्यागु नं याये, सी न्ह्यः छकः कठिन चीवर दान बिल कि दक्कं फच्छा। पाप यायेत नं ग्याइ मखु। अय्‌जुयाः कठिन चीवर दान छकः यायेगु मात्रं सर्वे सर्व पाप कर्म मुक्त जुइ धइगु थ्व अवधारणा थ्व नं गलत। उकिं कठिन चीवर दान धकाः धइगु खयेत ला महान चीवर दान हे खः भगवान बुद्धयागु शासनय्। अनं लिपा झीसं मेगु छगू बिचाः याये बहःगु छगू कारण दु कि कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु स्वलायंकं वर्षावास च्वने धुंकाः वर्षावास पूवन धकाः धाःसा व विहारय् व भन्तेयात जक हे थ्व कठिन चीवर दान बीगु जुइ। तर गुगु थौंयागु दिं, थौंयागु दिनय् कठिन चीवर दान बीया लागि थुके मेहनत याःम्ह, परिश्रम याःम्ह सु ले? थ्व विहारय् वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्ते खः। गुम्ह अन थ्व खुसिबु धम्मावास विहारय् स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्यात सतिमन्त भन्ते वसपोलं परिश्रम यानाः थःगु वर्षावास तुते मजुइक स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्यात। उकिं यानाः थौंया दिनय् थ्व कठिन चीवर दान बीगु अहोभाग्य झीत चूलात। थ्व 3 महिना भित्रय् वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात दातापिन्सं चतुष्प्रत्यद्वारा उपस्थान यानागु दु ला मदु? दु कि मदु? थौंया दिनय् कठिन चीवर दान बियाः गुलि नं छपिन्सं पुण्य प्राप्त याना काइ। स्वलायंकं वर्षावास च्वनाच्वंगु इलय् यदि चतुष्प्रत्यद्वारा छपिन्सं वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात उपस्थान यात धइगु खःसा उकेगु पुण्य नं उतिकं हे दु। तर गुलिं गुलिं अवस्थाय् उकेत होश तइ मखु। वर्षावास प्रार्थना याइ, वर्षावास भन्ते च्वना नं बिज्याइ, अनं लिपा छुके ध्यान वनी, कठिन चीवर दान बीगुलिइ जक ध्यान वनी। स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्याइ भन्तेयात जलपान, भोजन, चीवर, गिलानप्रत्य, वासःया आवश्यक दु मदु, गुलिं गुलिं अवस्थाय् उके होश मवनी फु झी उपासक उपासिकापिन्त। तर बुद्ध शासनय् कठिन चीवर दान बियाः गुलि आनिशंस प्राप्त याना काये फु, उलि हे आनिशंस वर्षावास स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात झीसं उपस्थान याये फत धइगु खःसा चतुष्प्रत्यद्वारा उकिं नं आनिशंस यक्व हे दइ धयाच्वन। थ्व जातक उपदेशय् छम्ह बौ दु, छम्ह काय्म्ह दु। थ्व बौम्ह व काय्म्ह निम्ह कृषि कर्म ज्या यानाः, बुँ ज्या यानाः जीविका हनाच्वंगु जुल। थथे बुँ ज्या यानाः जीविका हनाच्वंगु क्रमय् वर्षावास समय वल। वर्षावास समय वःगु अवस्थाय् छम्ह प्रत्येक बुद्धयात वर्षावास च्वनेया लागि कुटी निर्माण यानाः छपिन्त स्वलायंकं जिमिसं उपस्थान याये, थन वर्षावास च्वनाबिज्याहुँ धकाः प्रार्थना यानाः वर्षावास तल। वर्षावास च्वनाबिज्याःम्ह प्रत्येक बुद्धयात स्वलायंकं यक्व हे उपस्थान यानाबिज्यात। गुम्ह? थ्व बौम्ह व काय्म्ह। बुँ ज्या याइपिं बौम्ह व काय्म्ह निम्हय्सित। थथे हरेक वर्षय् प्रत्येक बुद्धपिन्त वर्षावास तयाः उपस्थान यानाबिज्यात स्वलायंकं। प्रत्येक बुद्धपिं ग्वःम्हय्सित ले धकाः धाःसा न्हय्म्ह प्रत्येक बुद्धपिन्त वर्षावास च्वनाबिज्याःगु इलय् स्वलायंकं चतुष्प्रत्यद्वारा उपस्थान यानाबिज्यात। थथे उपस्थान यायां यायां छन्हुया दिनय् बौम्ह नं मन्त, काय्म्ह नं मन्त। थ्व बौम्ह व काय्म्ह निम्ह मृत्यु जुयाः गुम्ह प्रत्येक बुद्धपिं न्हय्म्हय्सित, वर्षावास च्वनाबिज्याःपिं न्हय्म्हय्सित चतुष्प्रत्यद्वारा स्वलायंकं उपस्थान यानाबिज्याःगु कारणं यानाः निम्ह गन वनाः जन्म काः वन ले धकाः धायेबलय् तावतिंस दिव्यलोकय् वनाः जन्म काः वन। तावतिंस दिव्यलोकय्। अले थथे तावतिंस दिव्यलोकय् जन्म कयाच्वंगु जुल। व हे इलय् छगू इलय् छम्ह जुजु दुगु जुयाच्वन थ्व मनुष्य लोकय्। व जुजुयागु नां छु ले? सुरुचि जुजु। थ्व जातक पालि वइपति। सुरुचि जुजुया महारानीगु नां छु ले धायेबलय् सुमेधा। सुमेधा धकाः धइम्ह झी भगवान बुद्धयागु बुद्ध शासनय् विशाखा महाउपासिका न्हापायागु जन्मय् सुरुचि धइम्ह जुजुया महारानीया रूपय्, सुमेधा महारानीया रूपय् जन्म काःगु जुयाच्वन। थथे जन्म काकां जीविका हनावं वं निम्हय्सित चाहिँ सन्तान मरु जुयाच्वन। सन्तान मरु, सन्तान मरु कारणं यानाः गुम्ह सुमेधा महारानी अष्टशील पालन याइगु जुयाच्वन। संसारय् थःगु दुगु संस्कार अनुसारं अष्टशील पालन याइगु जुयाच्वन। थ्व अष्टशील पालन यायेगु धकाः धइगु आः थ्व सुरुचि जुजु, अनं लिपा सुमेधा महारानी थ्व जन्म काःगु थ्व ई धकाः धइगु अबुद्धोत्पाद ई। अबुद्धोत्पाद समय धकाः धइगु भगवान बुद्धयागु धर्म मदये धुंकूगु ई, भगवान बुद्धयागु शासन मदये धुंकूगु, अन्तर्धान जुइ धुंकूगु समय। थ्व हे इलय् गुम्ह विशाखा न्हापायागु जन्मय् सुमेधा धकाः जन्म काःगु जुल, तर संसारय् दुगु संस्कारया कारणं यानाः थःत सन्तान मरु कारणं यानाः छु यात? अष्टशील पालन यानाः बित्यात। अष्टशील पालन यायां यायां वन। छन्हुया दिनय् देवराज इन्द्र मनुष्य लोकय् चाःहिउ वइगु जुयाच्वन। सुं नं सन्तान मरुपिन्त देवराज इन्द्रं थ्व खंकाः चाहिँ वइगु जुयाच्वन। सुं नं सन्तान मरुपिं दःसा चाहिँ जिं वरदान स्वरूप चाहिँ सन्तान बीगु जुल धकाः थथे धयाः मनुष्य लोकय् वइगु जुयाच्वन। अले थथे धाःबलय् सन्तान मरुपिं ला यक्व हे वःगु जुयाच्वन। यक्व हे वःगु जुयाच्वन, जितः वरदान स्वरूप सन्तान छम्ह ब्यु, जितः वरदान स्वरूप सन्तान छम्ह ब्यु धकाः। अले अन थाय् लाक देवराज इन्द्रं चाहिँ छु धाल? थ्व सन्तान वरदान स्वरूप बीगु खःसा जिं साधारण व्यक्तित बी फइ मखु। गुम्ह व्यक्ति चाहिँ धात्थें अनुशासित, गुम्ह व्यक्ति शीलवानम्ह जुल धइगु खःसा, उम्ह व्यक्तित जक जिं बी फइ। न्ह्यालाःपिन्त जिं बी फइ मखु धकाः धाःबलय्, अले अय्सा ला थ्व अनुशासितम्ह शीलवानम्ह धइगु खःसा जिमि महारानी सुमेधा महारानी हे धात्थें जिमि मध्ये शीलवानम्ह खः। छाय् सन्तान मरु कारणं यानाः अष्टशील पालन यानाः तसकं शीलवान जीविका, शीलवान जुयाः चाहिँ जीविका हनाच्वन धकाः धाइबलय् अय्सा जिं सुमेधा महारानीत चाहिँ सन्तान बीगु जुल धकाः चाहिँ थथे वचन बियाः देवराज इन्द्र हानं दिव्य लोकय्, तावतिंस दिव्य लोकय् वनाः न्हापा जिं धया नि, प्रत्येक बुद्धपिं न्हय्म्हय्सित वर्षावास स्वलयंकं उपस्थान यानाः बिज्याःम्ह काय् व म्ह्याय् गन वनाः जन्म काः वं? तावतिंस दिव्य लोकय्। अले वनाः चाहिँ काय्म्हय्सित छु धाल? मनुष्य लोकय् थथे थ्वयाम्ह महारानी छम्ह दु, सन्तान मरु। अय्जुयाः छ चाहिँ गुम्ह सुमेधा महारानीगु गर्भय् जन्म काः वने न्ह्याः ला धकाः चाहिँ न्यने जुयाच्वन। उकिं देवराज इन्द्रं चाहिँ छु धाइ, छ चाहिँ वनाः सुमेधा महारानीगु वनाः गर्भय् वनाः जन्म काः धइगु जुयाच्वन। थथे देवराज इन्द्रयागु वचनयात साकार यासेंलि, स्वीकार यासेंलि गुम्ह तावतिंस दिव्य लोकय् जन्म कयाच्वंपिं काय् व बौ व काय् मध्ये चाहिँ काय्म्ह पति मनुष्य लोकय् सुमेधा महारानीगु गर्भय् च्वं वइगु जुयाच्वन। गर्भय् च्वनाः गुम्ह काय् नं जन्म जूवल। जन्म जूम्ह काय्‌यात छु धकाः नां तल? महापनाद धकाः नां तल। लिपा गुम्ह व जन्म जूम्ह काय् चाहिँ महापनाद जुजुया रूपय् प्रख्यात जुल। बुद्ध शासनय्, बौद्ध इतिहासय् बौद्ध साहित्यय् महापनाद जुजु धकाः धइगु नां तसकं नांजाःम्ह। व राजदरबार चाहिँ छु ले हिरा मोती जडान यानातःगु राजदरबार छगू दय्कल। दय्काः चाहिँ विश्वकर्मा द्यः वयाः चाहिँ मनुष्य वेशं वयाः चाहिँ व छु दय्कल? राजदरबार दय्काबिल। सुइगु लागि? महापनाद जुजुइगु लागि। हिरा मोती जडान यानातःगु थ्व राजदरबारय् राजसुख भोग यायेगु भाग्य पुण्य गनं चूलाः वल ले? म्हिगः मखु, प्रत्येक बुद्धपिं न्हय्म्हय्सित चाहिँ वर्षावास च्वनाबिज्याःगु स्वलय्‌यंकं चतुःप्रत्ययद्वारा उपस्थान यानाः याःगु कारणं यानाः हे दिव्यलोकय् वनाः द्यःजुया जन्म काये दत। मनुष्य लोकय् वयाः चाहिँ महापनाद जुजुया रूपय् जन्म कयाः महापनाद जुजु हिरा मोती जडान यानातःगु दरबारय् चाहिँ राजसुख भोग याये खन। सुनां? महापनाद जुजुं। अले थथे जुजुं जुजुं हानं छु जुल ले? महापनाद जुजु मृत्यु जुल। मृत्यु जुयाः चाहिँ हानं दिव्यलोकय् वनाः जन्म काः वन। दिव्यलोकय् वनाः जन्म काः वन। अले उकी मध्ये चाहिँ हानं सु दु ले? बौम्ह नं ला दनि। बौम्ह नं उपस्थान याः वल खः नि स्वलय्‌यंकं। ला, आः थथे हानं दिव्यलोकय् द्यःजुया जन्म काः वन। गुकी व हिरा मोती जडान यानातःगु राजदरबार महापनाद जुजु मरे धुंकाः, मृत्यु जुइ धुंकाः चाहिँ व दरबार चाहिँ छु जुल ले धकाः धायेबलय् हानं थ्व पृथ्वी चाहिँ छु जुयावन? लिप्त जुयावन। थ्व पृथ्वी चाहिँ लोप जुयावन। व पृथ्वी दुने चाहिँ आः तक नं व राजदरबार दनि। अले थथे जुजुं जुजुं हानं झी भगवान बुद्धयागु समय, व धइगु गौतम भगवान बुद्धयागु समय थ्यंबलय् झी भद्दजी धकाः धइम्ह तसकं हे धनीम्ह सेठ छम्ह जू जुयाच्वन, महाजन छम्ह जू जुयाच्वन। भद्दजी धकाः धइम्ह छम्ह तःधंम्ह महाजन छम्ह दु जुयाच्वन। अले व हे महाजनया काय्‌या रूपय् जन्म काःगु जुयाच्वन। सु ले? झी व हे महापनाद जुजु जुयाः दिव्यलोकय् जन्म काःवःम्ह हानं भद्दजी धइम्ह महाजनयागु परिवारय् जन्म काःगु जुयाच्वन। आः थ्व स्वलय्‌यंकं वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात चतुःप्रत्ययद्वारा उपस्थान यानागु कारणं यानाः प्राप्त जूगु आनिशंस थ्व दक्वं। कठिन चीवर दान बियाः प्राप्त याना काःगु आनिशंस मखु। स्वलय्‌यंकं वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात चाहिँ उपस्थान याःगु कारणं यानाः प्राप्त जूगु आनिशंस मखु। अले गुम्ह भद्दजी धकाः धइम्ह महाजनया परिवारय् जन्म काःवल, गुम्ह महापनाद जुजु दिव्यलोकय् जन्म कयाः हानं मनुष्य लोकय् भद्दजी धइम्ह महाजनया कुलय् चाहिँ जन्म काःवल। थः काय्‌यात नं छु धकाः नां तल? भद्दजी धकाः हे नां तल। भद्दजी धकाः हे नां तल। थ्व महाजनया परिवार थुलि सम्पन्नगु परिवार खः कि, थुलि धन दुगु परिवार खः कि, स्वंगू राजदरबार दुगुम्ह भद्दजी राजकुमारयात। अले भद्दजी राजकुमारयात स्वंगू राजदरबार दु, अनं लिपा व राजकुमार स्वलाय् छकः चाहिँ छगू दरबारं मेगु दरबारय् वनीगु जुयाच्वन। छगू दरबारं मेगु दरबारय् वनीबलय् मनूत, शहरय् च्वंपिं मनूत ढाक्क चाहिँ मेला स्वः वये थें, उत्सव स्वः वये थें स्वः वइगु जुयाच्वन। उलि तक हे तसकं हे उत्सवाकारं चाहिँ छगू दरबारं मेगु दरबारय् स्वलाय् छकः सरे जुइगु जुयाच्वन। छन्हुया दिनय् छु जुल ले, छगू दरबारं मेगु दरबारय् सरे जुइगु इलय् मनू छम्ह हे स्वः वःगु मदु। मेगुबलय् जूसा चाहिँ शहरय् च्वंपिं धाक्व मनूत छगू दरबारं मेगु दरबारय् सरे जुइबलय् चाहिँ मनूत धाक्व चाहिँ वयाः चाहिँ जुजु व भद्दची राजकुमार छगू दरबारं मेगु दरबारय् सरे जुइगु उत्सव स्वः वइ जुयाच्वन। तर छन्हुया दिनय् छु जुल ले, मनू छम्ह हे मदु। मनू छम्ह हे मरुबलय् चाहिँ व राजकुमारं छु बिचाः यात, अहो, थ्व छु जूगु खः? थौं जिगु थ्व, जि छगू दरबारं मेगु दरबारय् सरे जुइगु थ्व स्वयेत ला मनू छम्ह हे मरु। थ्व नगरय् छु दु थौं धकाः चाहिँ न्यनेकने यानाच्वंबलय् चाहिँ भगवान बुद्ध उखुन्हुया दिनय् व थासय् उपदेश कं बियाच्वंगु जुयाच्वन। मनूत धाक्व गन वनाच्वन ले, भगवान बुद्धया उपदेश न्यं वनाच्वंगु जुयाच्वन। ओहो, जिगु थ्व उत्सव स्वयाः नं तःधं छु ले थ्व अपाय्सकं? जिं नं छकः वनाः स्वये धकाः भद्दची राजकुमार वनाः चाहिँ भगवान बुद्ध उपदेश कना बिज्याइगु थासय् लिक्कसं ल्यूने च्वनाः सुंक च्वनाः भगवान बुद्धया उपदेश न्यना बिज्यात। छम्ह राजकुमार, छम्ह कुमार अपाय्सकं धन दुम्ह, धनाढ्यगु परिवारय् च्वंम्ह छम्ह महाजनया काय् राजवर्ण युक्त जुयाः चाहिँ अन बाखं न्यंगु जुयाच्वन। लुखाय् ल्यूने सुंक च्वनाः बाखं न्यनाच्वनी। बाखं न्यन्यं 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 गुम्ह व भद्दची कुमार छु जुल? सोतापन्न जुल, अरहन्त जुल। अन हे अरहन्त जुल भद्दची कुमार। अले थ्व अरहन्त जुइ धुंकाः, झी अरहन्त जुइ धुंकाः धइगु बुद्ध शासनय् अःपु मजू। गुलिं गुलिं भन्तेपिं पुलिं हे घाः जुइक पुलिं चुचुं चुचुं चाहिँ ध्यान अभ्यास यानाः चाहिँ अरहन्त जूपिं दु, उलि तक परिश्रम यानाः। अनं लिपा चाहिँ गुलिं गुलिं लखय् तुति क्वफानाः ध्यान च्वच्वं अरहन्त जूपिं दु, उलि तक परिश्रम यानाः। उलि झी इर्धि दुपिं मध्ये अग्रम्ह मौद्गल्यायन भन्ते अरहन्त जुइया लागि 7 न्हु तक देहे मद्यंसे ध्यान अभ्यास याना बिज्यात, परिश्रम याना बिज्यात, अले तिनि अरहन्त जुया बिज्यात। अरहन्त जुइया लागि थुलि परिश्रम याना बिज्यापिं बुद्ध श्रावकपिं दु। गुम्ह भद्दची कुमार भगवान बुद्धया उपदेश छकिनिक सुंक च्वच्वं न्यन्यं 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 व हे इलय् चाहिँ छु जुल? अरहन्त जुल। आः थ्व खँयात सीकाः भद्दची कुमारया बौम्ह भगवान बुद्धं उपदेश कना बिज्यानाच्वंथाय् वइगु जुयाच्वन। वइबलय् भगवान बुद्धं चाहिँ भद्दची, गुम्ह बौम्हय्सिगु नां नं भद्दची, काय्म्हय्सिगु नां नं भद्दची। छं काय् प्रव्रजित जुल धकाः धइगु खःसा अझ छुं समय म्वानाच्वनी। यदि प्रव्रजित जुइगु अनुमति मबिल धकाः धइगु खःसा छं काय् चाहिँ मृत्यु जुइ। आः छं छु यायेगु ले धकाः भगवान बुद्धं न्यनीगु अवस्थाय् जुजुं छु धकाः लिसः बी, बरु प्रव्रजित जुयाः म्वानाच्वन धकाः धाःसा जिमि काय्‌यागु ख्वाःसां ला खनी। यदि प्रव्रजित मजुल धइगु खःसा जिमि काय् ला सिनावनी। अय्‌जुयाः बरु जिमि काय्‌यात जिं प्रव्रजित जुइगु अनुमति बी धकाः चाहिँ धाइबलय् गुम्ह भद्दची कुमार बुद्ध शासनय् छम्ह भद्दचीया नामं चाहिँ छु जुल? प्रव्रजित जुल। थथे प्रव्रजित जुइगु अवस्थाय् प्रव्रजित जुइ धुंकाः छम्ह भद्दची अरहन्त भन्ते नाप भगवान बुद्ध छगू थासय् बिज्याइगु जुयाच्वन। छगू थासय् बिज्यानाः भगवान बुद्धयागु बुद्ध ज्ञानं, भगवान बुद्धयागु शक्ति अधिष्ठानद्वारा भगवान बुद्धं गुगु जिं न्हाचः धयानि, महापनाद जुजुयागु हेरा मोती जडान यानातःगु दरबारया जिं खँ कना नि। भगवान बुद्धं चाहिँ व दरबारयात थःगु अधिष्ठानं चाहिँ व जमिनं च्वय् थकाइगु जुयाच्वन। थकयाः भद्दची अरहन्त भन्तेके न्यना बिज्याइ भगवान बुद्धं थ्व राजदरबार छु खः छं स्यू ला धकाः न्यनीबलय् भद्दजी अरहन्त भन्तें नं छु धाइ? भगवान शास्ता, छगू इलय् महापनाद जुजुया नामं जन्म कइबलय् जि थ्व हे दरबारय् च्वनाः राजसुख भोग यानागु खः। व इलय् जि राजसुख भोग यानागु दरबार थ्व हे खः। हेरा मोती जडान यानातःगु दरबार थ्व हे खः धकाः थथे धाइगु जुयाच्वन। अले लखं च्वय् थाहां वःगु राजदरबार जुयाः अले व दरबारय् झ्याः ल्वखां चाहिँ न्यात सुरु सुरु पिहां वल। न्यात सुरु सुरु पिहां वःबलय् भगवान बुद्धं न्यनादिल, व न्यात सु स्यू ला? व दरबारय् च्वंपिं न्यात सु स्यू ला धकाः न्यनीबलय् भगवान शास्ता, जबकि जि जुजु जुयाच्वनागु इलय् जितः खनाः चाहिँ ईर्ष्या याःपिं जिमि परिवारय् च्वंपिं, जिमि पासापिं सकलें धाक्व चाहिँ व जितः ईर्ष्या याःगु, जितः जिगु सुख खनाः डाहा जुयाः चाहिँ इपिं मृत्यु जुयाः थ्व हे न्या जुयाः थ्व दरबारय् न्या जुयाः आः तक नं जन्म कयाच्वन। इपिं हे खः धकाः चाहिँ भद्दजी अरहन्त भन्तें नं जवाफ ब्यूगु जुयाच्वन। अय्‌जुयाः ईर्ष्या याये मज्यू, कर्पिनिगु सुख खनाः, कर्पिनिगु सुख खनाः डाहा याये मज्यू। गुलिं गुलिं झी मनूतय् सुयां नं बांलाःगु गाडी छगू कयाः जूसां नं मनूतय् डाहा जुइ। सुयां नं बांलाःगु तलब छगू, तलब दुगु जागिर छगू नःसां नं मनूतय् डाहा जुइ। सुयां नं पार्टी भ्वय् वनीबलय् बांलाःगु तिसा वसः छकः जक पुना वःसां नं झीगु मन प्वलय् जुइ। भद्दजी अरहन्त भन्तें नं छु धयागु यात? महापनाद जुजुया रूपय् थ्व दरबारय् च्वनाः राजसुख भोग यानाबलय् जिगु सुखयात खनाः डाहा याःपिं जिमि परिवारय् च्वंपिं, राजदरबारय् च्वंपिं परिचारिकापिं, जिमि हे पासापिं मृत्युं लिपा चाहिँ आः तक नं थ्व हे दरबारय् न्याया रूपय् जन्म कयाः दुःख भोग यानाच्वन। इपिं हे खः धकाः चाहिँ थ्व धाइबलय् भद्दजी छं सही खँ धाल। धात्थें छं धाःथें हे अथे हे खः, पाप कर्म यानाः चाहिँ थ्व हे राजदरबारय्‌पिं आः तक नं न्या जुयाः जन्म कयाच्वन। आः जुजुं जुजुं अनं लिपा चाहिँ व राजदरबार हानं जमिनं भगवान बुद्धया अधिष्ठानं क्वय् वन। अले व महापनाद जुजुया हेरा मोती जडान यानातःगु राजदरबार व आः तक नं दनि। छुकिया लागि ले? आः थ्व ला भद्दजी गुम्ह वर्षावास स्वलयंकं अधिष्ठान याःपिं काय् व बौ मध्ये थ्व काय्‌म्हेसिनं जक बुद्ध शासनय् अरहन्त भाव प्राप्त याना काल। महापनाद जुजुया रूपय् जन्म कयाः चाहिँ हेरा मोती जडान यानातःगु दरबारय् राजसुख भोग यात। भगवान बुद्धया बुद्ध शासनय् छम्ह भिक्षु जुयाः वयाः चाहिँ अरहन्त नं जुयाः बिज्यात। बौम्हं नं ला पुण्य याःगु खः नि। बौम्हं नं ला तावतिंस दिव्यलोकय् दनि नि। बौम्हेसित प्राप्त जुइगु सुख छु ले? थ्व कठिन चीवर दान यानागु आनिशंस जिं कनाच्वनागु मखु। कठिन चीवर दान याये न्ह्यः व मौका चूलाका बीम्ह गुम्ह भन्तेयात स्वलयंकं चतुःप्रत्ययद्वारा झीसं उपस्थान याये फत धकाः धाःसा उकिं प्राप्त जुइगु आनिशंसया बारे जिं कनाच्वना। आः व बौम्ह चाहिँ तावतिंस दिव्यलोकय् आः तक नं दिव्य जन्म कयाच्वंगु दनि। गुगु कि हेरा मोती जडान यानातःगु व दरबार आः तक नं थ्व जमिनय् तःले दनि। व गुबलय् लाक च्वय् थाहां वइ ले? मैत्री भगवान बुद्धयागु पालय् गुम्ह प्रत्येक बुद्धयात चतुःप्रत्ययद्वारा उपस्थान याःम्ह बौम्ह व इलय् शंख धकाः धाइम्ह चक्रवर्ती जुजु जुयाः थ्व लोकय् जन्म काः वइतिनि। चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म कयाः गुगु कि हेरा मोती जडान यानातःगु व दरबारय् राजसुख भोग यानाः छन्हुया दिनय् व राजदरबारय् हेरा मोती टुक्रा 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 यानाः चाहिँ मनूतय्त चाहिँ इनाबियाः मैत्री भगवान बुद्धयागु पालय् बुद्ध शासनय् छम्ह भिक्षुया रूपय् भिक्षु जुयाः अरहन्त जुयाः दुःखं मुक्त जुइतिनि। सु ले? व शंख। धाइम्ह चक्रवर्ती जुजु। गुम्हके बौ व काय् निम्ह। भगवान बुद्धयागु, झी गौतम भगवान बुद्धयागु पालय् काय्म्ह चाहिँ बुद्ध भद्दजी धकाः अरहन्त भिक्षुया रूपय् परिनिर्वाण जुया बिज्यात। अनं लिपा बौम्ह चाहिँ तावतिंस दिव्यलोकं चाहिँ मैत्री बुद्धयागु पालय् शंख धकाः धाइम्ह चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म कयाः व हेरामति जजान यानातःगु राजदरबारयात टुक्रा टुक्रा यानाः चाहिँ मनूतय्त इनाप बियाः दक्वं त्याग यानाः मैत्री बुद्धयागु शासनय् छम्ह भिक्षुया रूपय् दुहां वयाः अरहन्त जुयाः दुःखं मुक्त जुइति। स्थान याना बिज्यात चतुःप्रत्ययद्वारा। कठिन चीवर दान यानागु खँ वइ मखु थन। स्वयंकं वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्तेयात चतुःप्रत्ययद्वारा उपस्थान याःगु कारणं यानाः हे तावतिंस दिव्यलोकय् देवता जुयाः जन्म काये दत। हानं मनुष्य लोकय् वयाः महापनाद जुजुया रूपय् जन्म कयाः वयो हेरामति जजान यानातःगु राजदरबारय् राजसुख भोग याये खन। उथें भगवान बुद्धयागु शासनय् भद्दजी नामं भिक्षु जुइ न्ह्यः हे छम्ह कुमारया रूपय् उपदेश यानाः अरहन्त जुल। अनं लिपा बुद्ध शासनय् भिक्षुया रूपय् दुहां वल। अनं लिपा बौम्ह चाहिँ मैत्री बुद्धयागु पालय् चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म काः वइतिनि। थ्व तमाम सुख गनं प्राप्त जुल? थ्व तमाम आनिशंस गनं प्राप्त जुल? कठिन चीवर दान यानागु आनिशंसयागु खँ वइ मखु थन। थन चाहिँ स्वलयंकं वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्तेयात चतुःप्रत्ययद्वारा उपस्थान यायेगु थुकियागु आनिशंस। अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिन्सं कठिन चीवर दान बीगु थुकियात जक अप्वः यानाः ध्यान तइ। थ्वयात ला थ्व महान दान हे खः। तर महान दान धाधां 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 थौंकन्हय् विभिन्न प्रकारया अंगोपांग थ्व कठिन चीवर नाप जोडे जुयाः थ्व महान कठिन चीवर दानयागु हे मूल्य छु जुयाच्वन? घटे जुयाच्वंगु खने दु थौंकन्हय्। थ्वयात ला महान दान हे खः, तर अनेतने खँत चाहिँ थ्व कठिन चीवर दानय् जोडे जुयाः चाहिँ अपाय्‌सकं मू वंगु थ्व कठिन चीवर दानयागु मू हे घटे जुयाच्वन। झी उपासक उपासिकापिन्सं थ्व नं होश तयेमाः। न्ह्यागु हे थजु थ्व चाहिँ कठिन चीवर दान यायेगु महान पुण्य खः थें हे वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्तेयात स्वलयंकं वर्षावास प्रार्थना यात धइगु खःसा छःपिन्सं इलय् बिलय् नयेगु, त्वनेगु, जलपान, भोजन आदि चतुःप्रत्ययद्वारा छःपिन्सं उपस्थान याये फत धकाः धाःसा थ्व कठिन चीवर दान यानाः प्राप्त जुइगु आनिशंस छःपिन्सं प्राप्त याना काये फइ। वर्षावास अधिष्ठान याइम्ह भन्तेयात प्रार्थना जक यात, स्वलयंकं बिहारय् दुहां वं, नः ला मनः ला, च्वं ला मच्वं ला, आः पुन्हिया वस्त्र दु ला मदु ला, छुं वास्ता मरु। उकिं यानाः चाहिँ छु जुइ ले? प्राप्त जुइगु आनिशंस दइ मखु थः। उकिं भगवान बुद्धया धर्मय् छु क्यनातःगु दु ले धकाः धायेबलय् थ्व वर्षावास स्वला धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण। भन्तेपिं विशेष नीति नियमय् च्वनाः चाहिँ जीविका हना बिज्याइगु थ्व समय खः थ्व वर्षावास धकाः धइगु। उकिं थ्व कठिन चीवर दान बीगु थ्व महत्त्वपूर्णगु इलय् थ्व कठिनया विषयलय् जिं मकनागु छःपिन्सं न्ह्याथाय् वंसां नं थ्व कठिन धइगु छु, थ्व कठिनया आनिशंस छु खः धकाः चाहिँ छःपिन्सं बरोबर न्यनातःगु दुगु कारणं यानाः उकिया बारे जिं कंवनी मखु। अय्‌जुयाः जिं कनागु हे छु ले, वर्षावास स्वला धइगु गुलि महत्त्वपूर्ण। उकिया आनिशंस छु दु ले? छःपिन्सं नं न्हाचः जिं जातक पालय् वइगु सुरुचि जातकय् गु उल्लेख जुयाच्वंगु घटना खः, व हे अनुसारं छःपिन्सं नं आनिशंस प्राप्त याना काये फु। कठिन दातापिं जुयाः। उकिं थौं तसकं हे महत्त्वपूर्णगु दिं, दान बीगु दिं खः। उथें थ्व कठिन चीवर थन न्ह्यःने दु। थ्व चाहिँ भगवान बुद्धयागु शासनय् न्हापा कठिन चीवर दान बीगु परम्परा ला मरु। भन्तेपिं वर्षावास च्वना बिज्यात। वर्षावास च्वँ ला क्वचाये धुंकाः सिधल। कठिन चीवर दान बीमाः धकाः धइगु परम्परा मरु। न्हापा भन्तेपिन्सं पुना बिज्याइगु चीवरयात छु धाइ? पाँचकुलिक चीवर धकाः धाइ। पाँचकुलिक चीवर धकाः धइगु झी न्हापा सीपिं मनूत हुनाः वांछ्वय् यंकीगु। अले व हे कापः कयाः हियाः चीवरया रूपय् सुयाः पुनीगु, उकियात छु धाइ? पाँचकुलिक चीवर धकाः धाइ। पाँचकुलिक धकाः धाइगु चा द्वँ थें जाःगु। चा द्वँ, चा द्वँयात त्वपुयातःगु। जस्तै मनूयात, सीम्ह मनूयात हुनाः वांछ्वय् का। अले जीवक वैद्य, भगवान बुद्धया झी वैद्य, डाक्टर, गुम्ह भगवान बुद्धं पाँचकुलिक चीवर धकाः धइगु व तसकं हे ख्वातुसि च्वं, तसकं हे झ्यातुसि च्वं। व पुने नं अःपु मजू, तर भगवान बुद्धयागु स्वास्थ्ययात ख्याल यानाः जीवक वैद्यं भगवान बुद्धयात अनुरोध यानाः बिज्याइगु जुयाच्वन। सुनानं दातापिन्सं श्रद्धा तयाः चीवर सुयाः दान बी हल धइगु खःसा व स्वीकार यायेगु अनुमति बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध याइगु अवस्थाय् जीवक वैद्ययागु अनुरोधयात स्वीकार यासेंलि भगवान बुद्धं सुनानं उपासकपिन्सं सुयाः दान बिल धकाः धइगु खःसा उकियात ग्रहण यायेगु अनुमति बिया बिज्यात। व चीवरयात छु धाइ? गहापति चीवर धकाः धाइ। गहापति चीवर धकाः धइगु झी उपासक उपासिकापिन्सं सुयाः बी। अनंलिपा थ्व कठिन चीवर तक चाहिँ थ्व परिणत जूवःगु, थ्व चाहिँ महावग्गपालि स्वयावनीबलय् चाहिँ थ्व चाहिँ बांलाक स्पष्ट रूपं खने दु। कठिन चीवर तक गुगु न्हापा कापः थें, कापःया रूपय् दान बीगु। कापःया रूपय् दान बीगु उकी चाहिँ झी चारैतिरं चाहिँ भू सुयातःगु दइ मखु। खालि व चाहिँ कापः थें, कापः समान। अले गुलय् गुलय् चाहिँ व चाहिँ भन्तेपिनि हियाः पाना तइबलय् गुलय् गुलय् खुँतय्सं खुया यंकातइ। अले थ्व थ्व खँयात कयाः चाहिँ छगू चीवरया अलग्गै मौलिकता दइगु अनुसारं भगवान बुद्धं मगध च्वंगु बुँयात क्यनाः चाहिँ चीवर सुइबलय् चाहिँ आवंलि छिमिसं चाहिँ थ्व प्रकारं चीवर सुइगु या धकाः चाहिँ गुकी थौंकन्हय् झीसं खनाच्वंगु चीवरया स्वरूप दु, व स्वरूपं चाहिँ चीवर सुइगु परम्परा चाहिँ बौद्ध इतिहासय् न्ह्यानावःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चीवरया खँत अलग्गै दु, महावग्गपालि ला। उकिं थौं न्ह्यागु हे धाःसां नं गु तसकं महत्त्वपूर्णगु मूल्य कथं, ध्यबायागु मूल्य कथं तसकं मू वंगु स्वयाः नं विनयगु दृष्टिकोणं, विनयानुकूलं वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्ते नं जक प्राप्त यानाः काये फइगु चीवर जूगु कारणं यानाः थुकियागु मू धकाः धइगु छु ले, विनयगु दृष्टिकोणं हे थुकियागु मू अप्वः जुयाच्वन। ध्यबायागु हिसाबं मखु। उकिं व कठिन चीवर तसकं हे मू वंगु थ्व कठिन चीवर दान बीत्यंगु जुयाच्वन। थ्व दान बीत्यंगु थ्व कठिन चीवरया आनिशंसया बारे थ्व अर्थ जक जिं कने न्हाचः गाथा छगू ब्वना ला। थ्व कठिन चीवर दान बियागु थुकियागु आनिशंस गुलि दु ले धकाः धायेबलय् थ्व पृथ्वी धकाः धइगु अकम्पनीय, थ्व चाहिँ कम्पा जुइ मखु। गुबलय् गुबलय् भूकम्प वइबलय् ला छकः निकः कम्पा जुइ, तर थ्व पृथ्वी धकाः धइगु कम्पन जुइ मखु। अचल वस्तु थ्व पृथ्वी धकाः धइगु। थ्व पृथ्वी धकाः धइगु गुलि अकम्पनीय खः, अथे हे कठिन चीवर दान बियागु थुकियागु आनिशंस नं अकम्पनीय, थ्व कम्पा जुइ मखु, कम्पन जुइ मखु। अनंलिपा चाहिँ गु ततःधं पर्वत दु, जस्तै धायेनु झी सगरमाथा पर्वत थें जाः, न्ह्याक्व हुरी बतास तुफान वःसां नं व सगरमाथा थें जाः पर्वतयात संके फइ मखु, अचल जुयाच्वनी। अचल आनिशंसं युक्तगु, अकम्पनीय आनिशंसं युक्तगु, अचल आनिशंसं युक्तगु, अनंलिपा वज्र धकाः धइगु हेरायागु पर्वत। हेरायागु पर्वत, हेरा धकाः धइगु ल्वहं मध्ये तछ्याये थाकु तसकं क्वातुसे च्वंपति ल्वहं वर्ग खः थ्व हेरा धकाः धइगु। साधारण ल्वहं थें मखु, थ्व तसकं तछ्याये थाकु। वज्र पर्वत धकाः धइगु यंपति। थ्व वज्र पर्वत धकाः धइगु न्ह्याक्व तःधं चट्याङ वःसां नं व तज्याइ मखु। अथे हे कठिन चीवर दान यानागु आनिशंस नं उलि हे क्वातुसे च्वंगु वज्र पर्वत थें का। उलि आनिशंसं युक्तगु कठिन चीवर दान छःपिन्सं थौं यायेत्यन। उकिं अकम्पनीय, अचल, अनंलिपा क्वातुसे च्वंगु आनिशंसं युक्तगु चीवर खः थ्व कठिन चीवर दान धइगु। छःपिन्सं कठिन चीवर दान बीगु अवस्थाय् थःपिनिगु ल्हातय् कठिन चीवर मरुसां नं मनंनिसें श्रद्धा बलंकाः साधुकार छकः धयाबिज्याहुँ। छःपिन्सं हे कठिन चीवर दान जूगु बराबर जुइ। छःपिन्सं नं उलि हे आनिशंस प्राप्त जुइ। अय्‌जुयाः थौंयागु कठिनानिशंस धर्मदेशना थुलि अप्वः कनेगु बिचाः मयाना। थौं उपदेश कनेया लागि विशेषं खुसिपु धम्मावास विहारय् कठिनानिशंस धर्मदेशना कनेया लागि निमन्त्रणा यानाबिज्याःम्ह झी श्रद्धेय शरणंकर भन्तेयात नं यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। नापं झी थन वर्षावास च्वनाबिज्याःम्ह सतिमन्त भन्तेयात नं यक्व यक्व कृतज्ञ जुयाच्वना। नाप नापं थन धम्मावास विहारया संरक्षिका किसा गौतमी गुरुमांयात नं यक्व यक्व निरोगी सुस्वास्थ्य कामना यानाच्वना। नाप नापं झी थन कठिन चीवर दाता परिवार ला नां काये काये थन कठिन चीवर दाता परिवारयात नं यक्व यक्व निरोगी सुस्वास्थ्य लाभ, दीर्घायु, मंगलमय कामना यानाच्वना। वथें थन सहभागी जुयाच्वंपिं झी थाय् मदय्‌क मदय्‌क चाहिँ ला, थन न्ह्याक्व थःत भेटीत थाय् मदुसां नं मछिंसां नं तसकं श्रद्धापूर्वकं व कठिन चीवर दान यायेगु पुण्य कार्यसं सहभागी जुयाच्वंपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं मंगल मैत्री कामना यानाच्वना। सकसित नं निरोगी जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, दीर्घायु जुइमा। झी सकलें छन्हु याकनं हे जाति जरा व्याधि मरण मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान साक्षात्कार याना कायेत थ्व पुण्य निश्चय नं ग्वाहालि जुइमा धइगु मतिइ तयाः सकसिनं छकः साधुवाद। सन्तमाया महर्जन, अष्टनारायण महर्जन, कान्छी महर्जन, अनिल महर्जन, पूर्णिमा महर्जन, अनिता महर्जन, रेक्सन महर्जन, रेयुन महर्जन, अथे हे अष्टनारायण महर्जन, मचानानी महर्जन थन वय्‌कःपिं न्याम्ह थ्व पालिया कठिन दाता जुयादीपिं खःसा, आः कठिन चीवर दान बीया लागि कठिन दातापिन्सं चीवर ल्हातय् कयादिसँ। आः बिज्याया लागि नकतिनि थन बिज्याःम्ह वसपोल मणिमण्डप विहारया विहार प्रमुख श्रद्धेय शीलभद्र महासु भन्तेयात विनम्रपूर्वक प्रार्थना यानाबिज्याहुँ। कठिन चीवर दान यायेगु श्रद्धा कयाः थःथःगु ल्हातय् ज्वना थियादीगु दु। गुगु चीवर अथें दान यायेगु, संघयात वाक्य धायेगु धकाः संघयात तप्यंक हे संघं कायेगु चीवर मखु। मेमेगु अष्टपरिष्कार इत्यादि संघयात दान ब्यूसा संघं छ्यले यंके ज्यूगु जुयाच्वंच्वन। थःपिं नं काये ज्यूगु जुयाच्वंच्वनसा थ्व संघयात चीवर लःल्हायेगु धयागु अर्थ हे संघयात जिम्मा बीगु खः। अय् धयागु गुगु थ्व कठिन चीवर धकाः धयागु गन दान बिल, अन च्वंपिं भन्तेपिन्त लःल्हात धकाः धाःसा व नं, दान बिल धकाः धाःसा व नं कठिन चीवर पूवनी मखुगु जुयाच्वंच्वन। कठिन चीवरं भिक्खुसंघस्स देम कठिनं attharitुं इमं कठिन चीवरं भिक्खुसंघस्स देम कठिनं। कठिनं अट्ठरितुं इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देहेम कठिनं अट्ठरितुं इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। सन् अन भन्ते दान बियादिसँ। आः छकः कठिन दातापिं फय् दनादिसँ। कल्पवृक्ष दान याकाः बिज्यात हानं छकः जिं वसपोल भन्तेत प्रार्थना यासें, आः थन थाय्‌यागु समस्यां यानाः दातापिनिपाखें वाक्य धायेगु जक जुइ। लिपा पुण्यानुमोदन वने धुंकाः कठिन दातापिं कल्पवृक्ष सामान तयादीपिं छम्ह निम्ह प्रतिनिधि उपासक उपासिकापिं अन न्ह्यःने झायाः अले भन्तेपिं अन दान काः बिज्याइ, पुण्यानुमोदन लिपा तिनि। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, गुगु कल्पवृक्ष संघयात दान यायेगु निंतिं जिं वाक्य बिया हे जिं धाःके बिया। इमं कल्परुक्खं भिक्खुसंघस्स देम। इमं कल्परुक्खं भिक्खुसंघस्स देम। इमं कल्परुक्खं भिक्खुसंघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। गंगादेवी न्हुच्छिमान कुलमान लाहुरे, लालमाया महर्जन पुन्तगु माया, नरमान हेरामाया, तीर्थ रामभक्त हरि शिव विष्णु नाति, हाकुमाया पूर्णमाया जगमाया तरिबौ गणेशमाया। वय्कःपिन्त थ्व पुण्य आः झीसं अनुमोदन यायेगु जुइ। वसिने न्ह्यः सकल उपासक उपासिकापिन्त छगू सुकासे थौं थन झाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त भोजनया व्यवस्था दु। भोजन यानाः झायेत जक छलपोल छिकपिन्त लुमंकुसे आः पुण्यानुमोदनया ई खः। सकल न्यातिगणपिं लुमंकादिसँ, थःथः नामं मदयावंगुपिं न्यातिगणपिं लुमंका। नमो ञातीनां होतु सुखिता ञातयो। इदं वो ञातीनां होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनां होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। सकल उपासक उपासिकापिं छकः नमस्कार यानाच्वनादिसँ। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। कठिन दातापिं दान बियादिसँ। अले कठिन दातापिं सिधये धुंकूगु खःसा अष्टपरिष्कार दातापिं झासँ, अष्टपरिष्कार ज्वनाः झासँ। अष्टपरिष्कारपिं झासँ, अष्टपरिष्कार। का झोला का दान बीपिं झासँ, अष्टपरिष्कारपिं झासँ, अष्टपरिष्कारपिं झासँ। झोला का च्वनाः बिस्तारं दान बियादिसँ, झीत समय कायेनि। दान बियादिसँ। अष्टपरिष्कार दातापिं झासँ न्हापालाक, उपासिकापिन्सं अष्टपरिष्कार दातापिन्त नं न्हापालाक पाः बियादिसँ। अःपुइ। छिकपिन्सं होलय् दय्‌का धाःसा झन हे होल जुइ। माःसा जूसां नं ज्यू। भन्तेपिन्के ध्यबा हिलाच्वने मते। ध्यबा हिली ला कि क्वय् अन उपासकपिं झायाच्वंगु दु, देवकालीन दाइपिं दु। वय्‌कःपिं नाप स्वापू तयाः ध्यबा हिलादिसँ। भन्तेपिन्थाय् ध्यबा हिलेगु यानादी मते। ध्यबा हिलेमाःपिं उपासक उपासिकापिं संघस्स। एवं। इमं। भिक्षुसंघस्स। भिक्षुसंघस्स। देम। देम। इमिना पुण्यकम्मेन। इमिना पुण्यकम्मेन। मा मे बालसमागमो। मा मे बालसमागमो। शतं समागमो होतु। शतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया। याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। आसवक्खया। आसवक्खया। वहं होतु। वहं होतु। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। निब्बानस्स। निब्बानस्स। पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं